या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः। ॐ देवी शैलपुत्र्यै नमः। ॐ देवी ब्रह्मचारिण्यै नमः। या देवी सर्वभूतेषु बुद्धिरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः। ॐ देवी चन्द्रघण्टायै नमः। या देवी कूष्माण्डायै नमः। या देवी सर्वभूतेषु शान्तिरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः। ॐ देवी स्कन्दमातायै नमः। ॐ देवी कात्यायन्यै नमः। लक्ष्मीरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः।